कि नैहरा से गोरी जब अरे जा तारू तो जा, लेकिन एगो काम करी हो, जब अपना ससुरा जाई हो, ससुरा से जब नैहर रही हो, एगो हमरा खातिर काम जरूर करी हो कि नैहरा से गोरी जब अरे ससुरवा में जाई हो कि खबर जब पई हो कि वो ढनी के कफन हमारा घर भेजबई हो, घर भेजबई हो। नैहरा से गोरी जब ससुरवा में जाई हो खबर जब पई हो ओढ़नी के कफन हमारा घर भेजबई हो, घर भेजबई हो। ओढ़नी के कफन हमारा घर भेजबई हो, घर भेज। लेकिन सोनिए जो तेरे ना दगम कमावा, सोनिए जो तेरे नाम दगम कमावा कि रब कर मर जावा, अल्लाह कर मर जावा। दुनिया के डर से मैं तन छट जावा, दुनिया के डर से मैं तन छट जावा कि रब कर मर जावा। हो अल्लाह कर मर। लेकिन एक कौन भैया का लाइन था, देखी देखी हमके अब तो हंसता जमाना, पागल समान होते भइली दीवाना। देखी देखी हमके अब तो हंसता जमाना, पागल समान होते भइली दीवाना। इश्क के इलाज ना इश्क के इलाज ना कटरिया से होला, उमरिए के रोग नजरिए से होला, उमरिए के रोग नजरिए से होला। संजय भैया पैक्स अध्यक्ष संजय भैया की तरफ से 1000 रुपए पुरस्कार। मुखिया अभेद तिवारी जी की तरफ चाहे फुकाए चाहे माटी में गड़ाए तो हटा से जरिया सपनों में आए। कि चाहे फुकाए चाहे हरे माटी में गड़ाए तो हवा से जरिया सपनों में आए। शिवानी बड़ा प्यारा एक बड़ा प्यारा यार लया कर कि हम भूल गए, चलते रही कि हम भूल गए रे हर बात मगर तेरा प्यार नहीं भूले। डोली के नखी हो नयनवा के लोग के लिखे सर्वजीत बतिया लहू में बोर के। शिवानी
शिवानी जी इधर आइए। हरे रोकी के रखी है नैनवा के लोर के लिखे सर्वजीत बतिया लहू में बोर के। एक दिन ससुरा से नैहरा में आई कबर पर जई। थोड़ा सा यहाँ से थोड़ा भैया प्लीज साइड हो जाइए थोड़ा सा। कि तू यो बूंद लोड हमारा कबर पर गिरई घर भेजबई नैहरा से गोरी जब ससुरवा में जई खबर जब पई ओढ़ई के कफन हमारा घर भेजबई घर भेजबई। भैया चाहे फुकाए चाहे माटी में गड़ाए तोहरा से जरिया आप सारे चाहे सपनों में आए और अपन धन जैसे नाता चलई राजन बलमुआ के तनी ना भुलई कि ओढ़नी के कफन हमारा घर भेजबई घर भेजबई ओढ़नी के कफन हमारा घर भेजबई घर भेजबई ओढ़नी के कफन हमारा घर भेजबई घर भेजबई।